हेलो जी, राम राम सारा ने। ब्लॉग की शुरुआत माहौल के साथ। सुबह उठ गई थी मैं और उठ के मैंने बना ली थी चाय हम सब की, और फिर हम सब ने चाय पी ली थी। चाय पी के मैं, जसवी और मोनू चले गए थे बाहर, मतलब घूमण फिरण खातर। जसवी जब तो उठ रही थी, फिर ये चलदी चलदी सो गई थी, और सोई भी के थी, बस 2 मिनट, मतलब पाँच-सात डिंग चलदे वापस तो उठ गई थी। फिर या मतलब थोड़ी सी सोई पाछे सुस्त सी हो जिया करे नी, फिर उठ गई थी, फिर पाछे स्माइल करी थी इसने प्यारी सी। फिर हम चले गए थे तिलक नगर, उड़े जाके हमने ले ली थी मेट्रो की टिकट, क्योंकि म्हारा न्यू था कि जसवी ने मेट्रो में बिठावां। मेट्रो में हम तो कई बार बैठ लिए थे, क्योंकि फर्स्ट टाइम बैठना था जसवी ने मेट्रो में। और जसवी मेट्रो ने देख के पूरी राजी भी हो रही थी। फिर जसवी, म्हारी मेट्रो आ गई थी और हम बैठ गए थे। फिर जसवी देखा थी मेट्रो में तै बाहर का व्यू, पूरी राजी हो रही थी। और फिर आपे चढ़े थी, आपे उतरे थी, एक आधी जगह तो बिचर भी जाओ थी कि मन्ने छोड़ दो कल्ली। फिर हमने अपनी बदलनी थी लाइन वापस आने खातर, तो हम चले गए थे वायलेट लाइन पे और उसकी फॉलो करदे करदे हम पहुँच गए थे अपने ठिकाने पे। और फिर उरे भी पूरी भीड़ हो रही थी, तो हम चढ़ गए थे मतलब लिफ्ट में। और लिफ्ट में भी चढ़न का जसवी ने पूरा चाह हो रहा था, न्यू कहती आपे चढ़ूंगी, आपे उतरूंगी। फिर मुश्किल ते डांटनी पड़े थी या फिर आपे कूदन की करे थी, देख लो आप भी जमा। फिर हमने एग्जिट कर लिया था और एग्जिट करके टिकट डाल दी थी, मतलब यूज़ करे बाद, मतलब एग्जिट लेने के बाद टिकट डाल दिया करे इस बॉक्स में। और फिर हम दोबारा तो लिफ्ट में चढ़ गए थे, क्योंकि हमने बाहरली साइड आना था। फिर हम बैठ गए थे ऑटो में और देख्या उरे टायर का पंचर हो रहा था, जो पानी का टैंक था, यो रोड पे ही खाली करने लग रहे थे। और फिर हम सो गए थे आके, रोटी राटी खा के। दोपहर वाली चाय बना ली थी मैंने। फिर चाय बनाए पाछे जसवी लग और परावी लग मैंने छील के खिला दिए थे आलू बुखारे और अनार। फिर मैंने कर दी थी खाने की तैयारी। आज मैं बनाऊंगी मतलब कढ़ी, उस खातर आलू, प्याज, टमाटर, हरी मिर्च काट ली थी मैंने और धनिया और लहसुन छोल के कूट लिए थे इसमें मोमदस्ता में। और फिर बेसन मिला लिया था लासी में, क्योंकि हम गाम में तो जो लासी लाई थी वा खाटी होगी थी, पी तो जाओ कोनी थी। फिर मैं कढ़ी ये बना लिया, वा खराब भी जाओगी। फिर मैंने जो आलू है मैं पहला मतलब उबाल लिए थे, छोक दिए थे ताकि अच्छे तै गल जाओ, क्योंकि पहाड़ी आलू और लाल आलू लेट गल्या करे हैं, तो उस खातर पहला आलू उबाल लिए थे। फिर ये दोनों भी करण लगी थी डांस, गाने चला दिए थे। न्यू तो ये टिकन की है कोनी, इकट्ठी होई उड़ी जम्मा कसूता फतूर मचावे है। फिर आलू भी थोड़े थोड़े कच्चे रह गए थे, पके गए थे लगभग। फिर मैंने उसमें प्याज टमाटर भी मिला दिए थे और कढ़ी छोक दी थी। फिर कढ़ी उबलण ने हो गई थी जद फिर मैंने या रोड़नी छोड़ दी थी। और उसके बाद फिर मैंने धो दिए थे बर्तन, क्योंकि मेरी जिठानी मतलब नहाण चली गई थी। मखा चलो मैं बर्तन धो दूँगी। फिर मेरे जेठ जी लेके प्ले स्टेशन गेम, मतलब यो आपने तो पहली बार आया, बीच में एक बार बैन कर दिया था और ये फिर आ गया, मतलब कल परसों आया था और यो हमने इब ले भी लिया। और फिर हम गाड़ी में बैठ के सारे चले गए थे, मैं, मेरे जेठ जी, मोनू, जशवी, प्रावी, सारे जने मॉल में, पैसिफिक मॉल में। उड़े जाके देख्या तो भीड़ घणी थी, क्योंकि आज संडे था, तो लगभग सारे संडे ने ही आया करे हैं। तो उड़े फिर मैं सबकी वीडियो भी बना दी थी। इन दोनों बेबियां ने रास्ते में ले लिए थे बैलून। और फिर देखो ये मतलब स्टॉल है जो ग्रीन ग्रीन, इतनी प्यारी फोटो और सीनरी आवनी, इनमें कोई अंदाजा कोनी था। मतलब गदर फोटो आए हैं अड़े के, मैं अपलोड भी करूँगी, आप देख सको हो। फिर ये देख लो, उरे से एक प्यारी सी छोरी है, चाइनीजां बरगी, जम्मा मेकअप करने आई थी वीडियो बनाने खातर, या ही है जो बाल खुले छोड़ रही। हाँ, या अपना मेकअप लग रही थी करण या। और फिर मैंने इसकी भी वीडियो बना ली थी। फिर अंदर एंट्री होंदे उरे से मतलब प्यारी सी डेकोरेशन आ, तो मैंने उरे भी अपनी छोटी सी वीडियो बना ली थी और कर दी थी एंट्री मॉल में। एंट्री करदे फिर उरे फिर मतलब सेल्फी पॉइंट आवा है अच्छा सा। फिर मखा उरे फोटो लेवां के ना लेवां, बस उस चक्कर में फिर हमने ले लिए। फिर हमने कर दी थी मॉल में एंट्री। हमने मॉल में तो कुछ लेना तो कोनी था, मतलब न्यू खाली टाइम पास करना था, क्योंकि हमने जाना था किते, वो तो उस जगह का टाइम कोनी हुआ था, तो उस खातर हमने सोचा थोड़ा बहुत टाइम पास मॉल में कर लिया। फिर यो था नायका के प्रोडक्ट्स की स्टॉल लग रही थी उरे, और फिर यो लाइफस्टाइल का शोरूम था, मतलब खाली मतलब टाइम पास करना था, आना था हमने। फिर उरे देख लो कितने टाइप के खजूर थे, बहुत ज़्यादा टाइप के खजूर थे, ड्राई फ्रूट्स थे, और मतलब अलग-अलग तरीके से इन्हें डेकोरेट कर रखे थे। मतलब डेकोरेट तो की, मतलब कुछ ना कुछ चीज़ बनाए रखे थे इन्हें खजूरां ते ही। बहुत सारी चीज़ थी, कीवी ते संतरे ते मौसमी ते सब कुछ। और फिर हम मतलब चले गए थे मैक्स में, न्यू देखण भाई, मतलब बच्चां के आगे ठंड खातर कपड़े आ रहे के, तो इब कोई मतलब स्टॉक कोनी था ठंड का, तो सारे गर्मी आ गए थे। और फिर जशवी देख लो अपने साइज की मतलब कपड़े उतारे थी और टांगे थी हैंगर में, तो उतारे थी, उतारे थी। इसने के बेरा यो तेरा साइज जमा परफेक्ट ओड़े पहुँचा थी, जड़ै इसके साइज के कपड़े थे। फिर ये टॉयज थे, मतलब ये इतने महंगे बोले था नी, हद तै ज़्यादा। फिर हमने तो जशवी देख वो गुब्बारा दिवा रखा था, उस तै जशवी मान गई थी और चढ़ के लिफ्ट में हमें आ गए थे दूसरी साइड। और उरे मतलब बेबी शॉप थी, या उरे देख लो इतने प्यारी मतलब कटोरी सी में डेकोरेट करके रख रखे थे कपड़े। ज़्यादा कुछ कोन थे इसमें, सॉक्स, टोपी और एक मतलब जुगला सा था लगा ले, मतलब टी शर्ट पजामे लगा लिया कुछ भी वो। फिर ये था स्टारबक्स का साइन। फिर ये प्रावी भी लिफ्टा में खुदे चढ़न की करे थी और खुदे उतरन की करे थी, न्यू या जशवी, तो हमने ये दोनों में गोदी ठानी पड़ी थी। और एक जगह पे जड़ै बिचर जे थी, ओड़ै दोनों में बिचरे थी, न्यू कोनी के एक बिचर जे। फिर म्हारा हो गया था टाइम, जिस चीज़ की हम बाट देखा थे, हमें जाना था ट्रेड फेयर में, ओड़ै चले गए थे हमें। फिर गर्मी घणी हो रही थी, सोचा तो न्यू था कि झूल झाल के आवांगे और बाहर तै भी अच्छा दिखा था। और फिर जशवी देख लो झूल्यां ने देख के इसका रिएक्शन, जमा पूरी राजी हो रही थी जशवी झूल्यां ने देख देख के, क्योंकि ये लाइटां ने देखे थी झूले, तो इसने इतना के बेरा ये झूले हैं। फिर भाई साहब चले गए थे टिकट लेन, हमने टिकट ले ली थी और टिकट लेके अंदर चेकिंग करवा के कर ली थी एंट्री। और एंट्री करा के, एंट्री करिए थी बस, ओड़ै जाके देख्या तो मतलब इतना कुछ खास कोन दिखा था जो बाहर तै दिखा था, बस लाइट ही लाइट दिखी थी ज़्यादातर तो बाहर। मतलब न्यू तो कई टाइप के झूले थे इसमें। फिर मतलब कोनी, हमें ना कुछ तो ज़्यादा गर्मी थी और कुछ मतलब मूड चेंज हो गया था। फिर ये थी सारी आइटम 20-20 रुपया की, मखा चलो देख लें किमे काम है जी। तो इसमें कुछ कोन था, बस नरे शार्पनर शार्पनर थे, छालनी वगैरह थी, कोई काम की चीज़ कोन थी मतलब म्हारे तो। मतलब थे तो ये क्यूट क्यूट से मिनी मिनी से टॉय। फिर ये हमने सोचा कि बच्चा ने झूले पर झुलाए देवां, गाड़ी बाइक कुछ भी, बत्तख बत्तख के झूले थे कई सारे। फिर म्हारे तो दोनों बालक न्यूए कोन टिके थे, मतलब आगे पाछा आगे पाछा न्यूए हो रहे थे। और प्रावी थोड़ी ज़्यादा मतलब चिड़चिड़ी है वा, तो वा तो मतलब नाम ही कोन लेव थी इन पे जान का। तो फिर मखा चल भाई देख देख के काम चला लो, ना बैठो ना। फिर गर्मी ज़्यादा होने के कारण हमने सोचा चलो घरां चलां। रास्ता में प्यारी सी गुड़िया दिख गई थी। आज के व्लॉग में इतना ही, मिलते हैं मेरे नेक्स्ट व्लॉग में। राम राम जी सभी को।